आर्मी जिंदाबाद, कश्मीर बनेगा पाकिस्तान, PCMZ जिंदाबाद। दोस्तों, आज 5 फरवरी है और 5 फरवरी यौम यकजहती का दिन है और हम कश्मीर भाई के साझेदारी यकजहती के लिए यौम यकजहती का दिन मना रहे हैं और हम PPMZ जिंदाबाद, पाक आर्मी जिंदाबाद। जैसा कि आज 5 फरवरी यौम यकजहती कश्मीर है और इसको हम यकजहती के तौर पर अपने कश्मीरी मुसलमान मज़लूम भाइयों के साथ मना रहे हैं। जिंदाबाद, PPMZ जिंदाबाद, पाक आर्मी जिंदाबाद। है आग भला क्या चे, अब मौत से लड़ना है। है आग भला क्या चे, अब मौत से लड़ना है। इस दौर की अजमत को पैगाम ये देना है। अपना है अज़ल से, अपना है अज़ल से, जो हमारा ही रहेगा। कश्मीर हमारा है, हमारा ही रहेगा। हम ये कढी आहे ऐं असीं इन प्लेटफॉर्म तां दुनिया खे इहो ई ॿुधाइण चाहियूं था, पैगाम ॾियणु चाहियूं था त कश्मीर ॿाहिरि अकेला न आहिनि। पाक फ़ौज हुन सां गॾु आहे, हर फ़ौज हुन सां गॾु आहे। आलमी इदारनि खां, जेके बि ह्यूमन राइट्स जा ऐं हकूक़ जा इदारा आहिनि इंटरनेशनल, उन्हनि खे असां अपील था कयूं हिन प्लेटफॉर्म तां त दुनिया जी लेवल ते, इंटरनेशनल लेवल ते उनखे इशू खे उजागर करे ऐं मसइलो हल कयो वञे। पाकिस्तान जिंदाबाद, पाक आर्मी जिंदाबाद, PPMZ जिंदाबाद। जिंदाबाद, पाक आर्मी जिंदाबाद, PPMZ जिंदाबाद। असां भाईचारी, कश्मीर भाईरनि सां भाईचारी जो वॾी ॾींहुं आहे, असां हुननि सां गॾु आहियूं, हर कोने कटरे ताईं असां गॾु आहियूं। पाकिस्तान जिंदाबाद, पाक आर्मी।